भाई हर हर गंग के अपडेट पावेला दिमाग एकदम बकुआ गल। काहे कि जोन पहिलका अपडेट आ रहे हर हर गंग के पोस्टर जोन आ रहे कुछ बुझाए नु कि हमरा घर के बुआ बना के दे देले बा। तो ओकर कुछ एडिटिंग जोन रहे कुछ हे प्रकार के रहे जोन बहुत ही बेकार और एकदम घटिया किस्म के थर्ड क्लास के एडिटिंग रहे पोस्टर के, जना कि देख के बुझा गल कि कुछ खास नहीं थे। आ जोन अभी अपडेट आयल बा हर हर गंगे के पवन सिंह साहब के पिक्चर के जोन कुछ ही प्रकार के बाटे बहुत ही बढ़िया बाटे। आ ये पिक्चर से काफी उम्मीद बा हमनी के, काहे से कि पवन सिंह नाम ही काफी है। नाम से मतलब काहे से कि भोजपुरी जितना भी भोजपुरी इंडस्ट्री में अभी जितना भी कलाकार जाए जितना भी सिंगर जाता लोग एक विलुप्त करे के चक्कर में लागल बा। काहे कि भोजपुरी जितना भी भोजपुरी में अश्लील गाना आ रहल बा, चाहे भोजपुरी में जितना भी सिंगर अभी के डेट में जा रहल बा लोग ओके एकदम मतलब इतना खराब प्रस्तुत करता लोग कि भोजपुरी विलुप्त हो रहल बा, खत्म हो रहल बा। अच्छा रहल भोजपुरी सिनेमा जगत में तो अभी एगो खेसारी लाल साहब के एगो पिक्चर आयल लखो फरिश्ता जोन की करीब 10 करोड़ के लगभग आसपास जा पहुंच चुकल बा। कमाई इनकम जोन बा सिनेमा हॉल में लागल बा, काफी भीड़ भाड़ चलत। तो हमनी कुछ उम्मीद बा कि कुछ बेहतर आई पवन सिंह साहब के पिक्चर पिक्चर के अपडेट जोन आयल बा दोनों कुछ हे प्रकार के पहिलका पोस्टर लगे जैसे बुझात लगे हमरा घर के बबुआ फोटो बना के देले बा। आ ई जोन पोस्टर आयल बा कुछ बेहतर बा। आ पब्लिक मतलब रियलिटी देखे के चाहता तो पवन सिंह साहब से एगो विनती बा कि पिक्चर में ज्यादा ओवर एक्टिंग ना करें। काहे कि ज्यादा ओवर एक्टिंग करें पवन सिंह साहब तो पिक्चर गड़बड़ा जी आ ओवर एक्टिंग के चलते पिक्चर तहार फ्लॉप हो जाए। पवन सिंह साहब से विनती है बा कि ओवर एक्टिंग कम करें, पिक्चर से हमनी की जितना उम्मीद बा उसे कुछ बेहतर करे की कोशिश करें, वो उम्मीद पर खड़ा हो। काहे कि पवन सिंह साहब के एगो खासियत बा, खासियत ई बा कि पवन सिंह साहब जौना फील्ड में पहला बार कदम रखेलन ओ में झंडा गाड़ के देखालन। जैसे एगो पवन सिंह साहब गाना गेले रहन इंटरनेशनल सॉन्ग पर लॉलीपॉप लागेला तो लोग के मालूम है आज भी विदेश में गाना बाजेला। और भोजपुरी में पहला बार हिंदी गाना गेले रहन ओ फील्ड में पवन सिंह झंडा करले रहन, बहुत ही बेहतरीन बार है। और अभी फिलहाल जो आ रहा बा हर हर गंगे के पोस्टर जो लॉन्च हुआ बा पिक्चर काफी उम्मीद बा दर्शक के। रियलिटी पर ज्यादातर पवन सिंह साहब से अनुरोध रही कि रियलिटी पे ज्यादातर फोकस करी, काहे कि पब्लिक इस समय के रियलिटी खोजता है। और जो लुक पर पवन सिंह साहब के ये पिक्चर में काफी बेहतरीन बा। और ड्रेसअप की बात कर जाओ तो शरीर के हिसाब से बॉडी के हिसाब से और हाथ में जो भाला त्रिशूल जो बा केजीएफ के गन के भी फेल कैले बा। तो जे प्रकार के पोस्टर लागल बा पवन सिंह साहब के उम्मीद बा कि पिक्चर काफी बेहतरीन और पब्लिक के पसंद आई। और बहुत जल्दी मिलत है सामने के ये पिक्चर के टीजर के साथ। यदि तू लोग हमारा चैनल पर नया बार लोग तो चैनल के सब्सक्राइब कर लिया लोग।